अरे बाप रे बाप, हई आइटम कहाँ से आइल रे? रे कौन ए हई लड़की और हनिया वाली ए हमारी हमार अगर जे कोनो एकरा के देखलो सो फाड़ के रख देम सुनला सन। म्यूजिक बाय अनिल राज। लागेले सब लड़की से कमाल रे, केहू जे छुई तो होई बावाले रे, बावाले रे होई बावाले रे। लागेले सब लड़की से कमाल रे, केहू जे छुई तो होई बावाले रे, बावाले। अरे कुछो न कर पाई लफुअन सन के टोली, टोली मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली। ए भाई ई तो हमरो ताकतिया रे। हां तो बाबू आदमी चीन के काम करो सना तो हम लाइसेंस लफुआ हई, कैसे कि मारी ले कम दौड़ाई ले ज्यादा, सर प्यार पछुआर में झड़ जाई। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि स्मार्ट गोल्ड स्टूडियो। होए हम बड़ा का सोनकी कोनो जे मारी कोनखी, पीछे से गोली घुसा दे भेजा जे हमर टनकी, भेजा जे हमर टनकी। होए हम बड़ा का सोनकी कोनो जे मारी कोनखी, पीछे से गोली घुसा दे भेजा जे हमर टनकी। जवन साला न मानी हमरा बात के, ओके मुआ दे भाला से गाथ के। तो सुनो कोनो जे छेड़ी ही आई बहुते भोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली। ना तो बुझाता कि तोहार लिखावल ह। हां हटाओ ना, ए बहुत ज्यादा बोलता, धर धर एकरा के धर तो घेर आगे से। हां तो तू आवा ना, आवा है ना। आवत नहीं बाबू, आज तोर पता चल जाई कि जौना स्कूल में ते पढ़ले बाड़े वो स्कूल के हेडमास्टर हई हम। म्यूजिक बाय अनिल राज। सीरियस हो के हम बताई, नजर जे केहू गड़ाई, कहले आलू को गोस्वामी बच के घरे नहीं जाई, बच के घरे नहीं जाई। सीरियस हो के हम बताई, नजर जे केहू गड़ाई, कहले सूरज सने ही बच के घरे नहीं जाई। कोनो ना दी हमरा माल के लभले तोर, नहीं तो बढ़ जाई बड़ी भारी में तो। चुपे रही हो सबे मुंह न केहू खोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली, मार देम गोली हमरा माल से जे बोली। रिकॉर्डिंग बाय खुशबू स्टूडियो हरसिद्धि।